अरे इती आ, इती आ। कइसे गा? कस रे हरामखोर, नानजात, ये गाय गरवा के ये गोबर छेना पड़े हे, एकन उठा देते, गाय गरवा ला एकन पानी कांजी पेरा भूसा दे देते। त मोर दिन रात इही काम ला करवाथस गा, गोबर साफ कर, फेर वो बकरी उकरी ल चरा, फेर कुकरी उकरी ला देख, अइसे कहिथस दिन भर तेहा। मैं इही काम करे बर मैं आए हंव का? त ते काय करबे रे? त मैं पढ़हूं लिखहूं नहीं गा? चुप! अनपढ़ ला तू ना। इती आ, इती आ। का चीज? अरे बेटा, एक झन मोर बेटा, ये काम ला ते नहीं करबे बेटा, त कोन ह करही रे? एक झन तो मोर एकलौता बेटा। वही तो मैं कहत हंव, एकलौता तोर बेटा, तो मोला ज्यादा काम मत जोंगे करना गा। देख, देख, तो मोर दिमाग खराब होही नहीं, तो ईमान से कहत हंव, अइसे लगथे हरामखोर एक आध हाथ दे देंव करके। अरे कर ले बेटा, कर ले, जब के बात तब देखे जाही। आय, गाय गरवा ल पेरा भूसा दे दे, गोबर छेना हे, ये ला बाहर झाड़ दे। आय, लक्ष्मी के, आय, का गोबर उठाय पाप हे का रे? पाप उप नहीं हे गा, दूध घलक पियन घलक नहीं देवत हमला एक गिलास। त ते मेहनते नहीं कर, निपोर के एकदम ना पढ़े लिखे एक पूरा भ्रष्ट हो गे तोर बुद्धि रे। तोर का बतांव, जा गोबर छेना ल उठा दे, गाय गरवा ल पेरा भूसा दे दे, आय? हाँ, हाँ, हाँ। हाँ। ये साले पूरा एमबीबीएस मैं करे हंव, पढ़े लिखे हंव, त का एखरे बर हे? पूरा गांव म फंस गे मैं ह तो। ए टूरा हरामखोर ह, कहींच नहीं हे। का साले ल पढ़ा लिखा दे हंव, एकर दिमाग के सत्यानाश हो गे। वाह, जयराम रे भैया। अरे जयराम, जयराम। अउ? अउ सब बढ़िया, बढ़िया? सब बढ़िया गा। त आप मन ह कहाँ जात रहे हो जी? ये दे साग डबकथे गा। हाँ। मोर का नून सिरा गे हे। अच्छा, त ले बर जात हो? नहीं गा, तोरेच करा रात थोड़े कन दे दे रहते, साग डबक गे हे। माँ कसम, तुहर बहन बहिरागी जात हे ना, जुठाही रा पत्नी। हर तुहर जिंदगी भर ना, जब तक जुठाई नहीं करहूँ, तुहर पेटे नहीं भरे। अरे, नहीं हे मोर कर नमक वमक, चल भाग। कन दे देना। अरे, नहीं हे ना। दे देना गा। अरे, मोर दिमाग खराब मत कर। जजमानी करहूँ तान वापस लौटा दूँ। जजमानी करहूँ तान वापस लौटा दूँ। ये सब चीज नहीं चाहिए, ते आगे बढ़। दे देना गा। अरे, नहीं हे ना। दे देना गा। नहीं हे। नहीं के वो नमक तो नहीं मिलथे। काय के बे हा? नमक नहीं मिलथे। अउ काय नहीं मिलिस तोला? अउ का नहीं मिलिस? जेही ल खोजल जाहूँ। कति बेर के जाहत हे, नमक बस आग डबकत हे। त कइसे करों? जगह जगह खोज डारेंव नमक ला, त नहीं मिलत, त त कइसे? कहींच नहीं करबे, त मैं कइसे करहूँ? न जजमानी में जास, न कहीं तोर संगी संगवारी मन कति कमा कमा त के कोनो दान बुलाही तभी जाहूँ का वो जजमानी में। एक ठन बर्तन ह बाँच गे, यहू ला हे कर डारबे। ओकर काकरो घर जाके नहीं पड़ जाहूँ, जजमानी करे जाहूँ तब। जजमानी करे जाबे तभी तो हे होही का? त फोकट काकरो घर नहीं खुदा जाके पड़ जाहूँ। जजमानी करे नहीं जात हस, मोर साड़ी ह बेचा गे, एक बर्तन एक ठन बाँचे, यहू लेके जा। रहा वो आही, हमरो दिन आही तान खाबे। का भाई, हमर दिन हे? का भाई, भगवान पर विश्वास रख, तब आही हमरो दिन हे। ले ना, देखथों तोर भगवान पर विश्वास महूँ ह। ओहो, विश्वास रखे रह, मैं जात हूँ जजमानी में। ले ना जा। चल ठीक हे, मैं निकला। भाई जान दे यार, भाई करा तो बोल के आ जा। जात हूँ जजमानी में, कोनो करा मिल जाही तो मिल जाही, कोनो करा घला तो गए। अब गणेश चतुर्थी भी आत हे, एको जगह बुलाती तो पढ़े वढ़े बर जाते मंत्र, कोनो जगह नहीं मिलथे यार, कइसे करों? ए भगवान, जा, जा, ये का चिकमिकात हे? लोहा लखड़ मिल गे का यहाँ? या, प्रभु हे, हे भगवान, किस्मत वाला हूँ भगवान, तोर दर्शन होगे भगवान मोला, मोर दर्शन होगे। या, कोन फेंक फांक दे हे भाई एला? ये गए, चल मोर घर में तोला मैं बइठारहूँ भगवान। चल, चल भगवान। हे प्रभु, अब मैं तोर सेवा करहूँ प्रभु, अब मैं जल्दी सेवा करहूँ। ए वो सुन तो वो, जल्दी आ ना वो, एती आ ना वो। ओए, यहो भाग्य मोर भगवान आगे, गणपति आगे मोर। हमन अब जल्दी जल्दी अब एकर हाँ जी, जल्दी जल्दी सेवा सत्कार करबो जी, चलो जल्दी जल्दी। हाँ, जल्दी जल्दी करबे। हमर ये दे दुखहरता आगे, अब दुखहरता आगे प्रभु, हमर मन के अब अच्छा दिन आही, हमर मन के अच्छा दिन आही, अच्छा अच्छा खाबो। जी, अच्छा दिन आही। हमर प्रभु आगे, चल, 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 जल्दी चल, चल, चल। आज बहुत दिन के बाद मोर घर वाला मोर बहुत खुशी दिस हे भगवान। मोर घर में आज विघ्नहर्ता आइस हे प्रभु, मैं जल्दी जल्दी जाहूँगा। मोर संगवारी मन ला बलाहूँ, जात हूँ, जात हूँ, जल्दी जल्दी जाहूँगा। दाई, तुँहर जमाना में कइसे शादी होत रिहिस ओ? मोर जमाना में कोनो बड़े रहय, कोनो छोटे रहय, कोनो मंझली रहय, त वो शादी होय वो। अउ ताऊ बबा तो भाग के शादी करे रहे का? हमर जमाना में नहीं होत रहिस हे। करे हवा, मोला पता हे। अब तो तुही मन भागत ह बेटी। हमन कहाँ भागथन ओ? ए बहिनी हो। दाई, चलो ना हमर घर वो। हाँ। गणपति विराजबो, चलो। गणपति विराजबो? हाँ। ई, चलो, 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 चलो। अब के जमाना में तो भगवान नहीं मढ़ाए हो। मोर घर में मढ़ात हों दाई, मोर घर में। चल ना दाई, देख। चल ना दाई। चले आओ देवा, चले आओ देवा, चले आओ देवा, चले आओ देवा। काय होय हे, कहाँ जात हा सब झन हो? गणेश भगवान देखे। लइका होय हे का ओ? अइसन नो हे दाई, मोर घर में गणेश विराजमान करत हों दाई, तहूँ चलबो। हाँ। हाँ, गणपति विराजमान। कइसना देवता हे, चल हमू देखे। ले, ले, चल ना दाई, तहूँ चल ना। ले चला। ले चला। चला, चलो, चला। ले, चलो। चल महूँ देखे ले जाहूँ। कब से खड़े हैं इंतजार में, हो देवा, कब से खड़े हैं इंतजार में। चल, चल दाई, जल्दी आ। आओ दाई, जल्दी आ। चल, चल, वाह, कतका सुंदर गणेश भगवान हे। गणपति भगवान की जय। जय। हमर भगवान को सजावट ले लावा ओ, गरीब आदमी घर, बिचारी मन बर सुघर सजा दही। एखर घर गरीब घर म कुछु तो नइ हे, काला खाही पीही बिचारी बिचारा मन। भगवान देही त खाही। हाँ दादी, मैं गणेश भगवान बर मस्त माला बना के लाहूँ, तुमन सब लइहा ना। सब झन लाहा, सब झन एक ठन सजाहा, बहुत हो जही भगवान के लिए। चला जल्दी लेके आथन, फिर पूजा करबो ना। चला, चला। बोल गजानन स्वामी की जय। लंबोदर स्वामी की जय। लल्लू महाराज की। भगवान ला सजाहूँ। गिरिजा के लाल ए हो गणराज, गिरिजा के लाल ए हो गणराज, सुन ले गा मोर त्रिपुरारी। देवता की जय। लंबोदर स्वामी की जय। लल्लू महाराज की जय। आओ। एखर आरती करा ना ओ। हाँ, हाँ, चला आरती कर। चला सब झन धरा। जा ना दाई, हाथ ला धरबे। जय। महाराज की जय। पूजाधारी की जय। की सवारी की जय। चलो आरती करथन अब। हाँ। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। वो दे दो, दिखा दो, दिखा दो। बोल मूस की सवारी की जय। जय राम भैया, ढोलढोल भैया। अरे बैठ, बैठ, बैठ। ये का हे गा? चुटैया हे भैया। चुटैया हे। ये असली हे ते नकली भैया? असली हे भैया। बड़ेच लंबा हे रे भाई। हाँ। त सुन ना। ओए। ये काय बात हे तेला तो बता। अउ महाराज ह गणेश बइठारे 4 दिन होगे भैया। अरे हाँ, अब महाराज मन के कामेच का हे रे भाई, ओमन तो गणेश बइठारबे करथे। हाँ। अब कदे महाराज के बात करथस ते? बौना हा। कोन हे? बौना महाराज हे। बौना महाराज ह गणेश बइठारे हे? हाँ। जुछुट्टा लंगरवा, काली मोर घर में साले जूठा हा नमक मांगे ला आय रहिस। हाँ, बइठारे भैया, 4 दिन होगे। के दिन होगे? 4 दिन। कोन जनी भाई, मोला तोर बाते सुन के हंसी लगे। ते झूठ बोलत हे, ते सही बोलत हे? सही बोलत हंव भैया। मोला नी मांग के, ओ साले, ओकर कर दू कौड़ी का औकात नहीं हे। हाँ। ते गणेश बइठारे हे जी। भाई, बइठारे हे। ते सही बात हे भैया। हाँ भैया। अरे ये महाराज। पाँव परत हंव महाराज। खुश रहो, खुश रहो। महाराज, का हे, बताओ। मैं सुनत हंव। हाँ, का सुने हस? कि आप यहाँ गणेश भगवान विराजमान होगे के? वाह, हमर घर में साक्षात गणेश भगवान प्रगट होगे। ये मोला महकत नहीं हे महाराज। नहीं महकत हे? हाँ। ओ, तोला काला महकही? हाँ। ये काकरो बात ला पतिया नहीं धरे। नहीं, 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 नहीं भैया, यहू मन कहत रहिस हे, हाँ। आपो मन कहत हो तो मोला थोड़ा भुरभुस लगत रहिस हे। वाह, भगवान के बहुत देन होगे हे। साक्षात आगे महाराज घर। हाँ, गणेश बैठ गए हे। वाह। वाह, रंग बिरंग के चीज अब खाए पिए बर मिलत हे मोला। अब मांगे के जरूरत नहीं है, अब तोरो वापस कर दूँ। अरे, धन दौलत आबाद हो गया महाराज। धन दौलत आबाद हो गया मोर करा, अब तोला वापस कर दूँ। ये दादा। तोला दुगुना वापस कर दूँ। लेकिन महाराज, हाँ। मैं जब तक के ना, हाँ। ये गणेश भगवान ला नहीं देखूँ नहीं, तब तक तोर चैन नहीं मारे। हाँ, वइसने बात। चल, चल लेगत हों, चल। अइसे का? आओ, चल, हमारे ले, घर चल। चल भला, चल तो, चल, चल तो जी, चल, चल तो भैया, बहुत देख लूँ। भाई, चल, भैया, चल, चल, चलो, चलो, चलो। जल्दी चल, चप्पल यही में उतार दे। हाँ, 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 महाराज। चलो भैया, चलो, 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 चलो। चलो भैया। ये दर्शन कर ले, साक्षात मारे। गणेश भगवान की जय। हाँ, यहाँ धान पान, चाउर दाल, नरियर भाटा, ये सब काकर महिमा है महाराज? काकर महिमा है भाई? गणपति महाराज के। गणपति महाराज के? हाँ। अच्छा, देखे जी, डोल डोल। ये ददा रे, ये भगवान, मैं तो आजकल भगवान वगवान ला नहीं मानत रहे हों। मानत रहे भाई। पहले महाराज मन के, महाराजिन के किस्मत का रहिस हे। हाँ। ये तो चमत्कार वाली बात हो गई भाई। देखे तो ना मोर किस्मत ला। देख, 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 महाराज। हाँ। गणेश भगवान के कृपा रही। हाँ। आप मन के कृपा रही महाराज। हाँ। ते महू ला अइसे कोई पान प्रसाद दे देतेव, महू गणेश भगवान के चरण में स्पर्श हो जातेंव, आप मन के पैर छू लेतेंव महाराज। मैं का आशीर्वाद दूँ रे बेटा ढोल ढोल? हाँ। गणेश भगवान आशीर्वाद दिही, एकरे चरण में गिरब। भगवान, मैं भी बढ़िया रहूं, मोरो घर धन दौलत संपत्ति फुल होत रहे। आज तक विश्वास नहीं करत रहे महाराज। अब तो विश्वास करे से पूरा ना। विश्वास हो गया महाराज। हाँ। महाराज, अब जरूर आज के बाद गणेश भगवान के पूजा करहूँ। हाँ बेटा, अब जरूर पूजा करबे ते। हाँ। अब करहूँ। करहूँ। हाँ, करहूँ, करहूँ महाराज जी। हार गे ना। हाँ, महाराज। का हो गे बेटा? महाराज। का हो गे बेटा? महाराज जी। का हो गे? एकर आप मन के चरण ला दे देतेव। नहीं थोड़ा बेटा, नहीं, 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 महाराज। नहीं, नहीं, नहीं रे, नहीं रे, नहीं रे, नहीं रे, नहीं रे, ये प्रभु चरण में पड़, ये प्रभु चरण। हाँ महाराज। हमर चरण ला काबर परथस, प्रभु चरण ला पड़। एक एक मतलब है महाराज जी। हमर चरण ला मत पड़ो। आज के बाद पूरा श्रद्धा है, वहाँ सब चीज है। एकदम श्रद्धा पूजा करबे। मैं नहीं मानत रहे महाराज। लालच में पूजा मत करबे। हाँ, हाँ। लालच में नहीं आ भगवान, हाँ। हाँ, हाँ। लालच के घर दान देबे, श्रद्धा पूजा कहावत है महाराज। हाँ। सेवा में मेवा है। सेवा में मेवा है। जब तक भगवान की सेवा नहीं करबे, तब तक दर्शन नहीं दे बेटा। ले निकलत हन महाराज। हाँ, ले चल, ठीक है। चलत हन महाराज जी। हाँ, ले चल भैया, चलत हन, चल, चल, चल। चल, चल।